न्यूज़ 36 के जम्मो देखइया दर्शक मन ला नीरज के जय जोहार। स्वागत हे आप मन के खबर छत्तीसा मा। खबर के शुरुआत करथन। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के टीम क्रांति सेना के पदाधिकारी मन ऊपर कोरबा कोतवाली म होए फर्जी एफआईआर के निष्पक्ष जांच कर कार्यवाही के मांग ल लेके कोरबा कलेक्टर अउ एसपी से मिलके ज्ञापन सौंपिन। पदाधिकारी मन कहिन के निराधार आरोप लगा के कराए गए फर्जी एफआईआर के जांच के बाद तुरंत वापस होना चाही अउ निराधार आरोप लगइया ऊपर कठोर से कठोर कार्रवाई के मांग रखिन। आज हमन पेपर में, सुबह हरिभूमि पेपर में हमन देखे कि हमार प्रदेश पदाधिकारी अमित बघेल अउ हमार जिला पदाधिकारी सुजीत सोनी, हेमंत नामदेव और विनोद सारथी के ऊपर में 384 भयादोहन के मामला एफआईआर दर्ज होए हे। तो हमन एला संज्ञान में लेते हुए पता करेन, तो ये जो कृत्य करे हे, कोई अमीन मेमन करके कोई हे शिकायतकर्ता, जेला हमन से दूर दूर तक ओकर कोई वास्ता नहीं हे। अउ ये द्वेषपूर्ण भावना हे, संगठन ला बदनाम करे के ये पूरा प्लानिंग चलत हे। अउ लगातार छत्तीसगढ़िया क्रांति सेना हमन आज कुसमुंडा क्षेत्र म, वहाँ के भूविस्थापित के मामला होगे, वहाँ के मजदूर मन के मामला होगे, ये मामला लेके लगातार हमन के जन आंदोलन चलत रथे। मोला ऐसे लगथे कि ये सब वहाँ के जो गतिविधि चलत हे, आंदोलन चलत हे, जेमा ये अमीन मेमन हे, आप मन ला बताना चाहूँ कि अमीन मेमन के दर्री थाना, कुसमुंडा थाना और बाकी मोंगरा थाना, दर्री, हरदी बाजार, जितना थाना हे वहाँ एकर कई ठो प्रकरण चलत हे। और वैसे आदमी के शिकायत में बिना जांच करे हमारे यहाँ के कोरबा जिला के पुलिस प्रशासन ह तत्काल एफआईआर दर्ज कर दे हे। हम सवेरे सो के उठेन तो व्हाट्सएप के माध्यम से और एक न्यूज़पेपर हे वह हरिभूमि, ओकर माध्यम से हमन ला पता चलिस कि हमर प्रदेश अध्यक्ष भैया अमित बघेल, हमर जिला उपाध्यक्ष भाई सुरजीत सोनी और हमर कुसमुंडा क्षेत्र के जो पदाधिकारी हे हेमंत नामदेव और विनोद सारथी, एमन के खिलाफ जो है भयादोहन 384 और 34 के मामला कोतवाली थाना में पंजीबद्ध होए हवय। हम जब देखेन, जांच करेन तो पता चलिस कोई अमीन मेमन करके हवय जो कुसमुंडा गेवरा बस्ती के रहोइया हे। हम आगे पता करेन तो वो आदतन अपराधी हे। वह कुसमुंडा थाना, हरदी बाजार थाना, दीपका थाना, बाकी मोंगरा थाना में कईयों ओकर खिलाफ जो है एफआईआर पंजीबद्ध हे और वो लंबित हे मामला। और ऐसे संदिग्ध व्यक्ति के आवेदन में यहाँ कोरबा के कोतवाली के जो प्रभारी हे, ये काकर कहे में एफआईआर करिस, ये समझ से परे हे भाई। क्रांति सेना ऊपर आरोप लगात हे। मैं ओला बताना चाहत हूँ, दू कौड़ी के आदमी जेकर क्रांति सेना के आगे में कोई औकात नहीं हे, वो आदमी हमर ऊपर चोर उचक्का आके ये भयादोहन के आरोप लगात हे। ओकर बाप के में दम हे त एक बाप के औलाद हे त साबित करके बताए। और छत्तीसगढ़िया क्रांति सेना ककरो से डराने वाला नहीं हे। जेल जाए बर हे त अगर मैं जुल्म करे हूँ तो सीना ठोंक के खड़े हूँ एसपी ऑफिस के सामने में, मोला जेल जाए से कोई डर नहीं हे। लेकिन ऐसना चोर उचक्का मन छत्तीसगढ़िया क्रांति सेना के ऊपर अगर आरोप लगाही, हमारे ऊपर लगा हे और हमारे प्रदेश अध्यक्ष अमित बघेल के ऊपर लगा हे, वो मेमन के औकात नहीं हे कि अमित बघेल के सामने में खड़ा हो जाए। ऐसे आदमी चोर उचक्का मन आज आके छत्तीसगढ़िया क्रांति सेना, एकर पीछे के कारण ये हे, ये चोर मन कुसमुंडा खदान में मजदूर मन के कंपनी साथ मिलके शोषण करथे। आज ओकर आवाज में छत्तीसगढ़िया क्रांति सेना हमर पूरा टीम उठात हे। त ए मन के जौन उहाँ ले बंधे रहिस हे मजदूरी, ए मन ला खदान घुसना आज बंद कर दे हे दलाल मन ला, ते पाए के आज द्वेषवश हमर ऊपर एफआईआर करवाए गए हे।